तो नमस्कार मित्रों, का हाल चल बा रउआ सबके। और चुनाव के शोर बा और जीते के जोर बा। पूरा प्रत्याशी अड़ी चोटी एक कर दिल बाड़न कैसों चुनाव जीते खातिर। तो हम 2 दिन से स्क्रीन से गायब रहनी। गायब काहे रहनी, थोड़ा पूजा पाठ रहे, थोड़ा घर में कुछ काम धंधा चलत रहे। लेकिन चुनाव बा तो चुनाव के बीच गायब तो रह ना सकी ना। कुछ कुछ वीडियो 2 दिन में डलले रही। लेकिन अभी हाल फिलहाल में का भइल बा ये सब रउआ समझ ली। बड़ा ही दिलचस्प एक से बढ़ के एक खबर आयल बड़ुए। आज मोदी जी पटना में रहन, धुआंधार प्रचार भइल। बिहार में 2 गो चुनावी सभा के संबोधित करने के बाद पटना में गजबे भीड़ रहे, झक्कास। रोड के दोनों साइड भीड़, बीच में मोदी जी बैरिकेड के बीच में हाथ हिलावत, अभिवादन करत, केहू आरती देखावता, केहू फूल फेंकता, केहू प्रणाम करता, केहू मोदी मोदी के नारे लगावता। तमाम एक से बढ़ के एक विजुअल, एक से बढ़ के एक वीडियो मोदी जी के समर्थन में जैन सैलाब उमड़ल रहे। पटना में काहे रोड शो भइल और कहीं काहे ना भइल इहो जानी। पटना में ये से रोड शो भइल कि 20 साल से सरकार बा, आ पटना में वो 20 साल से उहे चेहरवा विधायक बा। तो बहुत लोग कहता कि चेहरवा बदल तो ठीक रही। तो कहीं कहीं तो 2 को में बदलल गइल बा, जैसे कुम्हरार में बदलल गइल है ना, उधर बदलल गइल बा। लेकिन बाकीपुर में उहे बा, दानापुर में भी चेहरा बदलल गइल बा। तो कैसहू बिहार विधानसभा के पटना में जो 14 गो विधानसभा सीट बा, ओकरा के जीते खातिर प्रधानमंत्री मोदी जी के रैली करावल गइल ह। मतलब जन सैलाब उमड़े खातिर रोड शो करावल गइल ह। और 14 विधानसभा क्षेत्र के जीते के बा, एंटी इनकम्बेंसी भी बा। नीतीश के भी चेहरा लोग 20 साल से देख रहल बा। तो ये तमाम सवाल बा, तमाम सवाल पे नौकरी के जोर बा। तेजस्वी यादव के एकदम नौकरी दे देव दे देव दे देव, पूरा झोंक के एकदम। कहाँ से दिहन कुछ बतावते नहीं खन। अरे भाई कहाँ से देबो इहो तो बतावो हैं। तो कहता बीजेपी कहाँ से दिया। अरे बीजेपी तो अभी 10 लाख लगभग नौकरी दे चुकल। 18 लाख के दावा करता, 18 लाख नौकरी दे चुकल। आ सही बात बा, गाँव गाँव में नौकरिया भइल तो लइकवा तो समझते बड़ा सन लइकिया कि हाँ नौकरिया मिलते बड़ुए। तो उ तो दिख रहल बा। ओकरा बाद जौन रोजगार भइल बा, रोजगार में पैसा बटाइल बा, उ सब डेटा पर बड़ुए। ओमे कहीं झूठ साच के बात नहीं के, पैसा तो बटाइल बा, उ रोजगार कितना चलता ई जांच के विषय हो सकेला। तो इहो बात होइल। तो नीतीश जी देले बड़न, बिजली भी फ्री मिलता और तमाम चीज़ें मिल रहा बा। तो लोगों का एक विश्वास, एक भरोसा उनका पर बनल बा। लेकिन तेजस्वी देवे के वादा तो कर रहल बड़न, देबो करिहन। लेकिन कहाँ से दिहन ई फार्मूला जब तक ना बतैब तब तक बिहार के दिमाग आ भेजा में ई सब जल्दी ना घुसी। क्योंकि बिहार के लोग बड़ा जागरूक, बड़ा पॉलिटिकल रूप से एक्टिव, और देश में जौन नेता के और जौन केहू ना समझत होई, वो बिहार के जनता समझेला नेता के बारे में। तो कहाँ से देबा एकरा के डिफिनेशन बतावे के चाही, तबे जनता तारा पर भरोसा करी। तो मोदी जी के बात हो गई, तेजस्वी के बात हो गई। अब दूसरा बात हो रहा बा, आ मोदी जी के एगो सभा एगो कहते बोले आज अजय आनंद सिंह के गिरफ्तारी भइल बा सुबह में, शाम में उनका रोड शो रही, इहो समझ लो। तो का मैसेज देखावे के बा इहो जनता के बीच स्पष्ट बा। मोदी जी धुआंधार प्रचार करता, आरजेडी पर एक से बढ़ के एक आरोप लगावल जाता। फिर वह जंगल राज देखा के वोट मांगल जा रहा बा। आ देखियन का कहियन का तुलना केकरा से करियन, जंगले राज से करियन। दूसरा तो कोई अब सरकार बना के तुलना ओकरा से होई। तो अब राहुल के बात कल जाओ। राहुल जी जानता नहीं आज का कइलन, मोदी जी पर दिल्ली में जौन तालाब बनल रहे तो आरोप लगलन के उ तो आर्टिफिशियल तालाब है, जेने तेने से पानी लाके बनावल गइल बा। जमुना के पानी में मोदिए नहीं हन, नहा सकलन, नहास ना। उ नौटंकी करेलन। कहब स्टेज पे आके नाचे के तो नाच दिहन, वोट खातिर कुछ करियन। लेकिन आज खुद नौटंकी राहुल गांधी सेम, राहुल गांधी भी तो आरोपे लगावत रहन। लेकिन मोदी जी नौटंकी तो अभी तक ना कइलन। लेकिन राहुल गांधी खुद बिहार में आके नौटंकी शुरू कर दिलन। का कइलन, नाव पर से धड़ाम दे कूद गइलन। ऐसा कूदलन जैसे लागल कि राहुल का कितना बड़का तैराक होकर। तो उनका पता रहे कि जे डूबे लायक पनिया नहीं खे, ऐसे कूद गइलन। आ साथ में मुकेश सहनी, ओकरा पता बा, उनका पता बा कि तालाब में कैसे तैरल जाला, कैसे का कइल जाला। उ डूबिहन ना, भले दूसरा के डुबा देस वो अलग विषय बा, लेकिन उ डूबिहन ना। तो मुकेश सहनी साथ में रहन। बड़का नेता कन्हैया अभी तक दिखत कहीं ना रहन, आज दिखल हन। कहीं चुनाव प्रचार में अभी तक ना दिखल हन, लेकिन आज दिखल हन। उनकर स्टार प्रचारक है, धुआंधार रैली हुई। तनी आए बाएँ साएँ बोलेलन, तनी मोदी जी पर बोललन तो जनता खूब एकदम टिटकारी मारेला। तो वह आज दिखल हन।
तो राहुल गांधी वोट खातिर फिर से तालाब में कूद गइलन। हालांकि कितना असर पड़ी बिहार में, तो 14 तारीख के पता चली। इधर पवन सिंह आ गइल बनने के लाइमलाइट में खेसारी के बाद। खेसारी एगो ने से प्रत्याशी रहन, अकेले दहाड़त रहन, तो लोग समझाते कि ये खेसरिया तो एकदम हिलवले बा राजद में। लेकिन उनका कहता है खेसरियों के ही दादा बने पवन सिंह। पवन सिंह आज कूदलन मैदान में, 2 दिन से कूदल बड़न। आरा में कहलन, जेने तेने कहतन। अरे गांव में ढिबरी में पढ़ते लंटेन में बिजली गांव गाँव आइल बा कि नहीं आइल, तो विकास लौकत नहीं खे। अनहर बड़ा सब विकास दिखता। रोड में गड्ढा, रोड सर पर डिफेंडर दौड़ता, फॉर्चूनर दौड़ता, तो लौकत नहीं के, विकास नहीं के भइल। तो पवन सिंह के दहाड़ तो बा, आ खेसारी से ज़्यादा भीड़ बा पवन सिंह में। अब वो वोट में कितना बदली, ये तो 14 तारीख के पता चली। तो पवन सिंह यानी आज नीतीश जी के एगो अलग रंग रूप देखे के मिला है। सम्राट चौधरी जी के बारे में, सम्राट चौधरी के मंच पर नीतीश जी सम्राट चौधरी खातिर प्रचार करते रहन। तब बिहार के सम्राट बनावे खातिर नीतीश कुमार सम्राट के खूब तारीफ कैलन। पहली बार सुननी इतना तारीफ, आ देश भी सुनल, बिहार भी सुनल। नहीं तो जल्दी के के उप मुख्यमंत्री आ नेता उता के तो नीतीश ना तारीफ करस। नीतीश तो अपना सिवा दूसरा के बिहार में पना पहिना दिलन, लेकिन आज सम्राट चौधरी को खूब तारीफ कैलन। ये है सब समझता है, ये कर तेजस्वी को भी कहलन ये आगे चलाएगा, बीच में हटा दिलन। लेकिन आज सम्राट चौधरी के ईरा कहलन कि ये चलाएगा, लेकिन कहलन कि सब समझता है, ये बड़ा आदमी बनेगा, ये बड़ा है, इसको आप जानते हैं ना, आशीर्वादवा दीजिएगा ना, जल्दी दीजिए, चलिए हाथ उठाइए, जल्दी दीजिए, सब कुछ मंगलन। तो सम्राट चौधरी के अलग से तारीफ कैलन। नीतीश जी के ई रंग रूप बहुत दिन बाद देखे के मिलल है। तो चुनाव प्रचार के शोर बा, सब नेता के अपन अपन जोर बा। अनंत सिंह पहुँच गए बाण बेउर जेल, और दुलार चंद यादव के हत्या के मामले में अब अनंत सिंह पहुँच गए बाण। तो अनंत सिंह तो उनका खातिर जेल आ घर दोनों बरोबरे बा। वो हमको लगता है जवान चाहता है कि साल में 6 महीना जेल में रही, 6 महीना बाहर रही। लगत ओकरा जेल बिना गइले मनो ना लागेला। तो आज जेल पहुँच गए बाण। अब उनकर कमान संभलियन उनकर पत्नी नीलम देवी। वह नीलम देवी जरा के दुलाल चंद कहत रहन यार भुनिहार ना ही हो। अब वो कमान संभलिए। अब दुलाल चंद तो गइलन हवा खाए, अब कमान नीलम देवी संभलियन। आगड़ा पिछड़ा के लड़ाई हो गई, वोट के करा के मिली पता चली। आज तेजस्वी पहुँचल रहन मोकामा में, बीणा देवी के प्रचार में चांदी के मुकुट पहनाल गई। आ तेजस्वी खूब दहड़लन हन। आ रात में पहुँच गलन राघोपुर में उनका डर लागत सतावता। जब कहीं से होता था राघोपुर पहुँच जाता रहन। बाहरी आ जाता कहते बड़न। अब भाई से भी अनबन चल रहा बा। तेज प्रताप भी कुछ बोलता हन तेजस्वी पर, तेजस्वी भी बोलता हन पार्टी से बड़ा कोई नहीं, भाई भी नहीं, परिवार भी नहीं पार्टी से बड़ा। अब पूरा देश जानता कि राजद खातिर परिवार सब कुछ हो। लेकिन खैर चुनाव बा तो सब बात जायज बा। सुने के बाद सब कोई के दूगो कान बा, हेने से सुने के बा, आ कौन बात केने से निकाले के बा, हेने से सुनी, हेने से निकाली। लेकिन कौन रखे के बा, कौन दिमाग में रखे के बा, आ कौन निकाले के बा, ई रउआ तय करे के बा। तो वोट दियाई 6 के 11 के 14 के रिजल्ट भी आई। लेकिन केकरा में देवे के बा, अपन बुद्धि विवेक संभाल के बात सोचे के बा, आ तब वोट देवे के बा। तो धन्यवाद। रुआ सब देखत रही, लाइक सब्सक्राइब करत रही। हम रुआ के खाली बताइनी है, जागरूक करनी है, बाकी तो रुआ खुद बुद्धिजीवी खोजू कर सकी ना। तो धन्यवाद। रुआ सब देखत रही। भूषण भोजपुरिया चैनल बा तनी दबा के तनी बट्टा मुआ दबाओ, जल्दी जल्दी लाइक सब्सक्राइब होत रहे। नमस्कार, धन्यवाद, प्रणाम।